हर इंसान जी ख्वाहिश होंदी है त मां पैसे वारो हुजां। हर इंसान पैसे वारो हूंदो, उनजी बि ख्वाहिश हूंदी त मां हिन जहिड़ो हुजां। केर बि हुजे, हर इंसान पंहिंजा ख्वाब रखी वेठो आहे। उहे ख्वाब इंसान जा पूरा थींदा, पर सभ खां पहिरियों त रब ज़ुल जलाल वल इकराम सां सचो थी। दुनिया में तोखे कोई बि नथो सुञाणे अल्लाह खां अलावा। अल्लाह जी ज़ात बाबरकात सां सचो थींदे। जेके पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ में ख्वाब रखी वेठो आहे, इंशा अल्लाह तबारक अल्लाह उन मंज़िल ते बि पहुचंदे। दावा सां थो चवां, चाहे नंढो हुजे वॾो हुजे, केर बि इंसान हुजे, हर इंसान जे दिमाग़ में इहे ख़्याल हूंदा आहिनि, मां काश हिन जहिड़ो हुजां, मां काश हिन जहिड़ी इज़त हुजे, मां काश हिन वांगी हुजां। हर इंसान ख्वाब रखी वेठो आहे। ॾिसो न, जेको अल्लाह जी ज़ात बाबरकात सां सचो थींदो, रब पाक उनखे रस्ता खोले ॾींदो आहे, रस्ता साफ़ करे ॾींदो आहे। रब दिलनि जो मालिक आहे। दिलनि में जेको बि बुग़्ज़ हूंदई न, ज़रे जो बुग़्ज़ बि हूंदई न, त रब पाक उन जे करे बि तुंहिंजे नसीबनि खे रोकींदो आहे। हर इंसान जो अल्लाह पाक नसीब भलो लिखियो आहे, पर इंसान पंहिंजी ग़लतियुनि ऐं कोताहियुनि जी वजह सां पंहिंजा नसीब विञाए वेंदो आहे। हिकिड़े कूड़ जे करे तव्हांजा 3 ॾींहंनि जा नसीब रुकिजी वेंदा। हिकिड़े कूड़ जे करे। जेको इंसान कूड़ थो ॻाल्हाए न, के इंसान जे आॾो, ख़लास रब त तो मां वाक़िफ़ आहे। रब खां त तूं लिकल न आहे न। छो? दिलनि जो सुकून केरु अता करे? अल्लाह अता कंदो आहे। दिलनि खे राहत केरु अता कंदो? अल्लाह अता कंदो आहे। त उन रब सां ठगी करे, दुनिया वारनि सां फिराट करे, त पोइ तूं कहिड़ी राहत ऐं सुकून हासिल कंदे? यादि रखो, कूड़ ॻाल्हाइण खां पहिरियों सोचींदा कयो, मां कूड़ ॻाल्हाए उहा शइ त हासिल करे वेंदुमि, पर मुंहिंजो ख़ालिक़ अकबर त मुंहिंजे दिलनि मां वाक़िफ़ आहे, मुंहिंजे दिमाग़ मां वाक़िफ़ आहे, मुंहिंजा राज़ त उहो ॼाणे थो। यादि रखो, ईअं न चवंदा कयो त हीउ गुनाह कयां त मूंखे रब बख़्श कंदो, माफ़ु कंदो। यकीन कयो न, थी सघे तव्हांजो भलायूं लिखियलु हुजनि, सुभाणे वारे ॾींहं में जा कलाक खां बाद में लिखियलु हुजनि। शैतान इब्लीस तव्हांजे मथां हावी थींदो आहे। यादि रखो, जॾहिं बि अल्लाह पाक के इंसान खे नसीब अता कंदो आहे न, उन खां पहिरियों शैतान तव्हां खां ग़लति कमु ज़रूरु कराईंदो आहे। छो? इन जे करे त उनखे अवल ख़बर पवंदी आहे, रब फ़िलाणे जे नाले सां नसीब नाज़िल कयो आहे। इनखे नसीब मिलण खां अवल ई मां इनखे घुमराई में लाहियां। पोइ तव्हांखे जा शिकींदो हराम पाई जे कॾ, जा कंहिंसां झगड़े में, जा काॾे ज़ना में, जा केते अखि खईं, उन में अखियुनि जी बि ज़ना हूंदी आहे। अखि में जेको हिकिड़ो ॾिसे थो न इंसान खे, उहा अखि जी बि अगरि तूं उहा नियत ॾिस न कंदे, ज़ना आहे। अखि जी बि ज़ना हूंदी आहे। रब ज़ुल जलाल वल इकराम सां सचा थियो। अल्लाह जी ख़लक़ल इंसान खे पाण खां वधीक सम्झो। जेको इंसान अल्लाह जी ख़लक़ल इंसान ज़ात खे पाण खां वधीक थो सम्झे न, उहो इंसान कॾहिं बि के ॾुखे मोड़ ते न ईंदो आहे। इहा अनाबाज़ी जेका बि आहे न, हिन हुनखे ॾेखारियो था न, इहा चापलूसी अथव, इहा चमचागिरी, इहा पंहिंजे अंदरि मां ख़तमु कयो, दफ़न कयो। रब तव्हां मां वाक़िफ़ आहे। रब खे ॾेखारियो, दुनिया वारनि खे न ॾेखारियो। आईने जे आॾो सींद फणी कढंदा आहियो VIP नमूने सां। अंदरि खे बि ईअं साफ़ु रखो जीअं ॿाहिरों पाण खे साफ़ु था रखो। छो? अंदरि जो मालिक रब आहे। जॾहिं अंदरि ई तुंहिंजे हेर फेर में भरियो पियो आहे, त तुंहिंजो ॿाहिरों त चहिरो दुनिया थी ॾिसे। दुनिया वारनि खे इहे कूड़ा चहिरा न ॾेखारियो। चहिरा ॾेखारियो त सभ खां पहिरियों त अंदरि खां वठी वेंदे ॿाहिरों ताणी। रब थो चए, रख अंदरि खे साफ़ त कयाई माफ़। जॾहिं अंदरि साफ़ ई न थींदी त काॾे माफ़ कंदी अल्लाह पाक? मां तव्हांखे ग़लति ॻाल्हि नथो कयां। अल्लाह जी ख़लक़ल इंसान ज़ात जो अदब ऐं एतिराम कंदो त इंशा अल्लाह तबारक अल्लाह, ॾिसो न, कंहिं बि इंसान सां चङाई कयो न, त उन चङाई खे फैलाईंदा न कयो त मां हिन सां चङाई कई, हुन सां चङाई कई, हिन सां भलाई कई। चङाई जेका करे थो अल्लाह जो ख़ौफ़ करे थो करे। जेका चङाई हिन हुन सां ज़ाहिर कंदे न, सम्झ उहा चङाई तूं न कई, उहा चङाई न कई। जेको बि इंसान कंहिं ग़रीब सां मदद करे, चङाई करे, अहिड़े तरीक़े उनखे ॾे, सॼे हथ सां ॾे त खॿे हथ खे बि ख़बर न पवे। अल्लाह तव्हांखे सलामत रखंदो। अल्लाह तव्हांखे अहदना सिरातल मुस्तक़ीम रस्ते ते हलाईंदो। बहरहाल, हिन लेक्चर जो मक़सदु छा? इन लेक्चर जो मक़सदु इहो आहे, जेके ख़्याल ऐं ख़्वाब रखी वेठा आहियो, उहे तव्हां चओ था त असांजा सचा अथनि। इंशा अल्लाह तबारक अल्लाह, सभ खां पहिरियों त रब जी ज़ात सां सचो थी।
छो जॾहिं तूं अल्लाह सां सचो थींदे तोखे अॼु ख़ुदि अंदर में ख़ौफ़ ईंदो, अल्लाह जी ख़लक़ियल इंसान ज़ात सां बि सचो थींदे। जवान जी औलाद यादि रखजांइ, हिन लेक्चर ते अमल कजांइ, फ़ाइदे में वेंदी। जज़ाकल्लाह ख़ैर, मां सलाम।